भैया, भगवान के कथा रूपी गंगा बोहावत हे भाई। अब एला बोहान देबो त सरबस बोहा जथे किथे। काहीं चीज ला, जैसे हमला किसान आदमी हन, हमन ला खेत में पानी के जरूरत हे, हमला रोपा लगाना हे, बियासी करना हे, है नहीं? अब काय करबो ओला? केकरा बिला, मुसवा बिला, नाना प्रकार के बिला भरका रहिथे। अगर ओला हम नहीं देखेन त सब्बो पानी बोहा जथे, त कामो किसानी करबो? नहीं कर पान ना। तो इही प्रकार से ये भगवान के कथा रूपी गंगा बोहावत हे, तेला छेके के जरूरत हे किथे, छेके बर पड़थे किथे, त छेकाथे कैसे किथे, एक कान ले सुन के दूसरइया कान ले निकाल देस त बोहा गे किथे। अउ उही एक कान ले सुन के दूसरइया कान ला बने चपक के मूंद के हृदय में उतार लेस, त भगवान के जेन गुड़ान बात हे, तेन छेका जथे कथे, है नहीं? तो कतको साधु संत महात्मा मन यहू बात ला किथे कि भगवान के कथा ला अपन जीवन में कोनो उतारे नहीं जा सके। काबर कि हमन संसारी मानव अन, संसारी मानव के बस के बात नहीं हे भगवान के चरित्र ला अपन जीवन में उतारे बर। काबर हमन माया मोह के जाल में फंसे हन। ये मोर बेटा, ये मोर बेटी, ये मोर धन, ये मोर दौलत, ये मोर घर, ये मोर कुरिया, यहाँ दे रंग रंग के टाइल्स लगा हन, यहाँ बढ़िया सुग्घर जग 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 करत, है नहीं, दुनिया भर के। तो ये संसारी मानव के जेन काम हे, मोह करना। तो भगवान मिलही का? नहीं मिले। मोह करबे त भगवान नहीं मिले किथे, है नहीं? राम नहीं त माया किथे, है ना? तब संत महात्मा मन कहे हवय कि भगवान के कथा ल अपन जीवन में उतारे के जरूरत नहीं हे। तो करना का हे? सिर्फ सुनो, श्रवणम मंगलम, सुनने से ही मंगल हो जाता है। अउ कहीं करे के बात नहीं हे। सिर्फ भगवान के कथा, अमृतमयी पावनमयी कथा ल बढ़िया ध्यान से सुनो, चेत लगा के सुनो, ओतके में मंगल हो जाथे कथे, है नी? हमर घर, हमर परिवार, हमर गांव, हमर देश में झगड़ा काके, कोनो काकरो ल नहीं सुनन किथे, हैं? घर में बाप अपन बेटा ल चिल्लात रह जाथे, "ये लइका त हमर सुनबे नहीं करे गा," अइसे कहिके, है नहीं? पत्नी अपन पति ल चिल्लात रह जाथे, "हमर घर के दई अउ एकदम काहेच बात ला नहीं सुने," अइसे कहिके, है नहीं? अइसे कोनो काकरो ल नहीं सुनन किथे। गांव में जनता मन किथे, "सरपंच हमन नहीं सुने," अउ नहीं सुने के झगड़ा हे। यूक्रेन अउ रूस के झगड़ा काक सेती चलत, कोनो काकरो ल नहीं सुने। सुन लेथे तेकर बन जथे किथे, है नहीं? सुन लेबे सबो चीज के हल हे किथे, सुनथे तेकर बनथे किथे, है नहीं? त देवता में सिर्फ भगवान शंकर भगवान के गुणा बात ला सुनिस, कथा ल सुनिस, ओकरे सेती बाकी देवता देव रह गे अउ शंकर जी महादेव बन गे। बोल शंकर भगवान की जय हो। अउ हमर घर परिवार में कोन सुन लेथे? ये दीदी महतारी मन सुन लेथे, है नहीं? कतको किचिर किचिर करत रही घर में आदमी मन ह, तब बोले, "टार नहीं से," कहिके। ओकरे सेती जब कन्या ह विवाह के योग्य हो जथे, शादी बिहाव, अउ बिहाव करथन कन्या के, अउ जब विदाई के बेरा आथे ना, त अइसने दीदी महतारी सियान मन समझाथे, काय कथे, "पर घर में जाथस बेटी, सुन के रहिबे वो, सुनथे तेकर बनथे वो," अइसे कहिके, है नहीं? कथे ना, त सुनथे तेकर बनथे। मोर बिहाव म उल्टा हो गे रिहिस। हव, काय कर, विदाई के समय होइस, विदा हो के घर ले बाहिर आएन, त एक झन सियान माता का कथे, "सुन के रहिबे बेटा, सुनथे तेकर बनथे रे," अइसे कहिके। अउ सुनते चाहत हो, काय करबे? उही ले वो डोकरी दाई के याद आथे मोला, कभू कभू, "सुन के रहिबे रे," के बनथे, खोजथंव डोकरी दाई ले, हवय धन नहीं हे, जियत धन का हो गे कहिके। ना जियत रहितिस त धर के लानते मोर गा, सुनथे तेकर बनथे के सुनत आवत हंव, अउ हमर बाई सुनाते आत हे। हम काहीं चटनी ल पीस के नहीं कहे सकन भाई, तोर जांगर सर गे हे, अइसे कहिथे। काय करबे त हम ही बढ़िया तब बात अउ पताल ल, मिर्चा धनिया ल धर के सिल लोढ़ा म पीरथन चंद कुमार, अपन दुख ल अपने जानथे। का? मन ल का हे? हंसत ह। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। तो बढ़िया, बड़ सुघर मौका मिले हे भैया, भगवान के कथा के गंगा बहावत हे अउ सबला भगवान के कथा सुने सुनाए बर नहीं मिले कथे, जेकरे ऊपर भगवान कृपा करथे ना, उही ल भगवान के कथा सुने अउ सुनाए बर मिलथे कथे। अतका झन बढ़िया सुघर बइठा हे चमचम ले, है ना? भगवान कृपा करिस, हमरो मन ऊपर भगवान कृपा करिस तभे इहां तक पहुंचेन। अउ माया छोड़ेन, थोड़ा से माया मोह छोड़ेन, त्यागेन, तब बइठे हन एमेर, है नी? अतकेच बात ला भंजाया जाए कि ज्यादा दूर नहीं हे, लालपुर 2 किलोमीटर हे। तभो ले हमर घर दुआर, हमर लोग लइका, हमरो दू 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 झन नान नान कुकुर हे, वहू ल छोड़ के आयन, तब भगवान के भजन ल गाय बर बइठे हन। ओसने आपो मन छोड़ छाड़ के आए, तो बर बइठे हव, है नहीं? तो भगवान जब तक कृपा नहीं करे ना, तब तक भगवान के कथा सुने सुनाए बर नहीं मिले कथे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। जय हो। बढ़िया।